जय जोहार संगवारी हो। अब मैं ह एदे वीडियो बनाए बर निकले हव घर में पहली बार कोठार में। हवा ह चलत हे एकाक कनी, फेर पानी बरसा बरसही कहिके देखत हव, त पानी बरसत नइ बरसत अभी, अउ उमस लगत हे। अब खेती खार वाले मन ह, किसान मन तो थरहा डारत हे, जात हे थरहा डारे बर। अब डारहीच, पानी ल देखत हे, पानी ह तो आजे काल तो गिरइया हे, फेर गिरत नइ हे पानी ह। दिन बादर घलो आगे किसान बर। जेठ हे, जेठ के बाद में एकादशी मनाही, तहने धान बोई जादा चालू होही। पानीच ल देखत तहन बोही धान किसान मन ह। तहन ओखर बाद में अब निंदई कोड़ई चलही सब किसान मन के। अउ पानी ह नइ गिरत हे त एकदम उमस असन लगत हे। पानी ह गिरतिस त अच्छा लगतिस। कोठार में एदे रेंगत हव, आही हवा ह त अच्छा लगही कहिके, हवा चलबे नइ करत हे, पेड़ ह, पत्ता मन नइ डोलत हे। त ओखर सेती अब घूमत हव अइसने हवा में। एकदम पेड़ पौधा हावे त हवा चलही कहिके। अरे माटी ला एमेर पटवाए हन हमन ह, ट्रक में लइस हवे, नौ ट्रक। त एला पाटे हे त बरोबर हे, जगह हे मेर, अच्छा लगत हे। अच्छा, अउ उमस लगत हे त कुछ घर भीतर एकदम उमस लगथे। घर कोठार में रेंगत हव त एक कन हल्का अच्छा लगत हे, ठंडा ठंडा। त चल, एक कन टहलव अइसे कहिके कहत हव, ओखर सेती चल मैं वीडियो बना देथव। अउ मोर वीडियो कइसे लगही तेला बताहू संगवारी मन ह, है ना। अब मैं पहली बार बनात हव वीडियो, अच्छा लगत हे मेरा। अउ अब का हे, एदे कोठार बारी घलोक हे। ए डहार, अब ए डहार कोठार में माटी पटका हन, त नइ बोहन कुछु। अब एदे बारी डहार कुछु कुछु साग भाजी लगे हे, पेड़ पौधा हे। एदे सीताफल के पेड़ हे, सीता पेड़ में कुंदरू चढ़े हे, कुंदरू के नार ह, उहू फरत हे, काटत खावत हन सब्जी कुंदरू घलो। त चल, ए बारी घलो देखा देथंव। अउ कुंदरू घलो फरे हे, ये दे, एकाध के फरे हे। एमेर कोचई के पत्ता हे, करमता भाजी हे, ये दे, अउ चेंच भाजी, जरी भाजी ने बो दे हंव बइठे बइठे। त जाम गे हे, त वही ला खात हन। एकाध पास वाले मन घलो मांगथे, त चल खन के दे देथंव, अइसे कहिके लेगत हे भई, बने लगत हे कि अब मुरमी पटकाए हे, त मुरमी में थोड़ा मीठा लगथे, चिकटाहा चिकट हो जाथे, जरी ह अच्छा लगथे, पटपटहा नइ लगे। त अइसने बो दे हंव। त लेग लेग के अपन बिचारी मन ह मांग लेथे, का करहूँ, कतेक ला अइसे दे देथंव। लगे लगे रहिथे, यदि खाली पीली रहिथंव, असकट लगथे, त कोड़त रहिथंव। अउ कोड़े के बाद में छींच देथंव बीजा मन ला, जाग जाथे। घरो खा लेथे, पास वाले मन देखथे त मांग लेथे। रोड के ठउर ए दे, रोड में हावय पेड़ पौधा, अउ एमे ले दिखत हे का सब्जी वो दीदी, ते बहिनी, ते बहू, अइसे कहिके मांग लेथे, हमन दे देथन। हाँ, अब लगा देबे घर में ना, त चल सब सब्जी नइ हे, त चल खा लेथन, अइसे कहिके ना टोर लेथन। हाँ भाई, छोटे से जगह ए दे त। हाँ, अउ ये दे मीठा लीम हे, ये दे। अउ वो दे मेर दे कोहड़ा घलो फरे हे, सीता के पेड़ हे, बेल के पेड़ हे, सीता पेड़, बेल पेड़, ये मन हा सब लगा लगा दे हन। ये दे आमा के पेड़ छोटे छोटे हे, जाग गे हे, बारी हे बे, त लगाए के सौंखो लगथे। ओखर सेती। चल, चल संगवारी हो। जय जोहार। जय छत्तीसगढ़।